सोरठ मेला पहला धन गुरु नानक दे साहिब जियो सफल आपकी सेवा कयो मैं सदाई। तू प्रभ दाता दान मत पूरा, तू प्रभ दाता दान मत पूरा। हम थारे भिखारी जियो, मैं क्या मांगो किछ थिर न रहाई। हर दीजे नाम प्यारी जियो, सतनाम श्री हरे घट घट रौरया बनवारी। जल थल मैयल गुप्तो वरते, गुर शब्द देख न्यारी जियो। गुरु प्यारी साध संगत जी प्रेम सां जपो सतनाम श्री हरि वाहिगुरु। गुरु प्यारी साध संगत, अज बाणी आ पैरी पातशाही धन गुरु नानक दे साहिब। तू प्रभ दाता दान मत पूरा, हम थारे भिखारी जी। दाता तुझे दर ते हिक मंजिल आ, तुझे दर ते हर हिक सवाल जो जवाब आ, तुझे दर ते हर हिक बरकत बख्शिश चेला। तू तो वेठो आ सभिनी खे ॾियण वास्ते, तू तो वेठो आ सभिनी खे घुराए घुराए करे सभिनी झोल भरी तो, सभिनी खे ख़ुशि करी तो। दाता सभिनी खे ॾी तो, कोई कहिड़ी भी मुराद खणी अचे दाता उनखे खाली नथो मिटाए। तू तो दाता देवनहार आहीं। मत पूरा हम थारे भिखारी, असीं दाता जे दर जा भिखारी आहियूं, फ़क़ीर आहियूं, मंगता हूं दाता। हर रोज पंहिंजे स्वार्थ वास्ते कुछ न कुछ घुरण तुंहिंजे दर ते अचूं था। केॾा स्वार्थी आहियूं असां। हर रोज तोखां कुछ न घुरूं था दाता, तोखे ॾियूं कुछ भी नथा। न तोखे समय था ॾियूं, न तुंहिंजी बाणी पढ़ूं था, न तुझे दर ते शेवा कयूं था। बस पंहिंजो स्वार्थ पंहिंजो मतिलबु पूरो करण वास्ते तुंहिंजे दर ते मंगता बणिजे अची करे तोखां घुरूं था। हम थारे भिखारी जो, तॾहिं बि तूं मुंहिंजा अवगुण नथो ॾिसी पियो, सिर्फ़ु हिकिड़ो ई गुण थो ॾिसी कि तुंहिंजे दर ते मां पहुतो आहियां, बसि तूं मूंखे पूरी करी थो। मैं क्या मांगो कि थिर न राहे, हर दीजे नाम प्यारे जो। मां घुरां त बि घुरां छा, जेको बि घुरां थो दाता उहो स्थिर आहे ई कोन, कुझु थिर न राहे, स्थिर रहंदो ई कोन दाता। हर एक वस्तु, हर एक पदार्थ, हर एक मंजिल अस्थिर है, स्थिर कुछ भी कान्हे। मैं क्या मांगो कि स्थिर न रहे, हर दीजे नाम प्यारे। दाता हिकिड़ी विनती है या कि अहिड़ो पदार्थ मूंखे बख़्शिश कर जो स्थिर रहे। वो छाहे? घट घट रव रहा बनवारी जो, घट घट में मौजूद रहे, रोम रोम में मौजूद रहे, जल थल में मैयल गुप्तो वर्ते। गुरु शब्द देख न्यारी जो, जेको जल में थल में हर जगह मौजूद रहे, वो बख्शिश कर तू दात पेड़े चन्न जी। छोकि तू हर जगह मौजूद आ, गुप्तो वर्ते। तू गुजे रूप में संगत में मौजूद आ, तू गुजे रूप में दरबार में मौजूद आ, तू गुजे रूप में हर एक इंसान के अंदर मौजूद आ, हर पल पल में कण कण में तू मौजूद आ। इनके दातार जी तुने दर ते अरदास समझा, गुरु गरिमा माग मंगदा बंदी दाता तुझे दर ते अचूं था, सेवक बंदी दाता तुझे दर ते अचूं था। सबनी जी झोल तू भरी तो, सबनी के खुश करी तू। बोल गुरु नानक देव की, साची दरबार साहिब की।